एक शहर उज्जैन हुआ, किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरब सेन हुआ। इसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुआ। अर देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरब सेन हुआ। इंद्र का बेटा राजा गदरब सेन हुआ। आहा। देश मालवा, आज बोलते मध्य प्रदेश, एमपी, मालवा नाम था। आज राजधानी वहां की शायद इंदौर है, लेकिन उस समय राजधानी थी अवंतिका, जिसे आज कहते उज्जैन। कभी कोई गया हो महाकाल के दर्शन करने, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग के, वो राजा, जय श्री महाकाल, राजा गंधर्व सेन के प्रांगण में था वो, उज्जैन नगरी के राजा। कौन गंधर्व सेन बने? इंद्र का बेटा था, श्राप के कारण मृत्यु लोक में आया। एक लड़की से शादी करी, पानमदे से। आगे वंश क्यूकर चाल्या, सुनिए क्या लिखा। कैसे? जड़ बकरी पाणी पिया करती, बकरी पाणी पिया करती। उड़े शेर पिया करता। सीलवती पानमदे राणी, जो थी बड़ी पतिव्रता। जेठा बेटा हुया भरतरी, दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप ने देख चांद डरता। और मैनावंती कन्या जन्मी, रूप ने देख चांद डरता। वे पाप अर पुन्न न तोल्या करते ओ। पाप अर पुन्न न तोल्या करते, जैसे चकवा बैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, अरे राजा गदरब सेन हुआ। ओ, किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गदरब सेन होया। भाई पवन मोबाइल नीमराणा कृष्णा टावर वाला 100 रुपए देते हैं। मैनावंती से दो संतान हुई अभी, एक छोरा बड़ा, नाम धर दिया भरतरी। इनका जन्म भी साधारण नहीं था। शंकर भगवान के नौ नाथ थे, पृथ्वी पर विचरण करने आए थे। गोरखनाथ जी की ड्यूटी थी कि जोग दिलाणा जवानी में। माँ पानमदे के पेट से पैदा हुए भरतरी। फिर एक लड़की पैदा हुई जिसका नाम मैनावंती। भई मैनावंती कन्या जन्मी, दिन दिन कला सवाई थी। धारा नगर के, धारा नगर के पद्म सेन की गल्या करी सगाई थी। धारा नगर के पद्म सेन की, अरे गल्या करी सगाई थी। अरे वेद विधि मंत्र पढ़ के, मंत्र पढ़ के, वेद विधि मंत्र पढ़ के रंग ठाट ते ब्याही थी। उसके जन्म्या गोपी चंद, चंद्रावल कन्या जाई थी। अरे उसके जन्म्या गोपी चंद, चंद्रावल कन्या ब्याही थी। उसके जन्म्या गोपी चंद, चंद्रावल कन्या ब्याही थी। और इतना अरसा बीत भूप के, किमे बीमारी बदखैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। ओ किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन होया। तीसरी औलाद पैदा हुई, लड़का होया। उस लड़के का नाम धरा विक्रमाजीत। प्यार से विक्रम कहते थे, छोटा लड़का। समय बीतता गया, एक घटना घटती है। क्या घटना घटी, सुनने की बात है। कैसे? गाम के गोरे बणे सरोवर, वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना, एक मर्दाना, तल्ला भूप ने बणे वाया। राजा राणी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। मर्दाने में वा राणी न्हा ली, जनाने में राजा नहाया। ओ मर्दाने में राणी न्हा ली, जनाने में राजा नहाया। वरुण देवता का श्राप लगा। श्राप के लगा? उस राजा की ते राणी बणगी, राजा की ते राणी बणगी, राणी का गुडमैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा, ओ राजा गंधर्व सेन। ओ किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुआ। आदरणीय हरकेश हवलदार जी एक बार फिर 100 रुपए से मान सम्मान करते हैं। हवलदार साहब का धन्यवाद। बाबा भरतरी के माता पिता थे गदरभ सेन और पानमदे। भगवान वरुण देवता की दया से दो तालाब थे गाम के बाहर सरोवर, एक जनाना, एक मर्दाना। ये हुक्म था, जनाने में जनानी नहावेगी, मर्दाने में मर्द। लेकिन गलती कर बैठे राजा राणी दोनों। मर्दाने में राणी जाके नहा ली अर जनाने में राजा नहा गया। वरुण देवता का श्राप लाग गया, राजा की राणी बण गई, राणी का गुडमैन होया। मतलब राजा का तो मुंह सपाचट राणी की तरह नूंह चीकणा हो गया, अर राणी के मूछ लिकड़ आई, दोनों की शकल चेंज हो गई। एक दो दिन कोन्या, पूरे 9 महीने वो नारद मुनि आते, श्राप से मुक्ति दिलाते। कैसे भला? अरे 9 महीने तक, 9 महीने तक बहू बणा रहा, जब राजा को ध्यान हुआ, अपणे मन में सोचण लाग्या, रे क्यूकर अड़ा भगवान हुआ। राजा राणी चाल पड़े, फेर दोबारा स्नान हुआ। सारी प्रजा हंसी उड़ावे, न्यू राजा परेशान हुआ। ओ सारी प्रजा हंसी उड़ावे, न्यू राजा परेशान। ओ सारी प्रजा हंसी उड़ावे, न्यू राजा परेशान होया। और इतना दुख दे दिया हर ने, इतना दुख दे दिया हर ने, ना राजा पै सहन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन। ओ किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुआ। ला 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 ला। आहा। अरे। बोला करो। राजा गंधर्व सेन को हृदयघात, जिसे हम हार्ट अटैक बोलते हैं, राजा गंधर्व सेन की मृत्यु होगी। उस समय की बात, जब धणी मर जाता था तो उसकी पत्नी उसकी चिता में बैठ के सती हुआ करती थी। अब राणी पानंदे सती होने जाती है, भरतरी को बुलाया कि भरतरी, तेरा छोटा भाई विक्रम है, आज के बाद तू राजा बनेगा। और देखे, विक्रम को माँ की याद भी आवेगी, बाप की याद भी आवेगी। वचन दे, इसकी आंखों में कभी आंसू नहीं आने देगा, इसकी हर ख्वाहिश पूरी करेगा, इसको एक बाप का भी प्यार देगा। और देखे, तू ब्याह कर लिए, अपनी घरवाली ते भी कह देना इसको बेटा माने। अपनी माँ का हाथ में हाथ लेके वचन देता है भरतरी कि माँ, मैं मरणे मर जाऊंगा, पर मेरे विक्रमा की आंखों में कभी आंसू नहीं आने दूंगा। राणी सती होगी। ये कहानी बनी। कैसे? जेठा बेटा भूप भरतरी। जेठा बेटा भूप भरतरी। 14 विद्या पास हुआ। नारद जी ने कथा सुणा दी, राजपाट में त्रास हुआ। 6 महीने का विक्रम था, 6 महीने का विक्रम था, माँ का सुरगवास हुआ। पिंगला लाया ब्याह के भरतरी, पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते यो सत्यानाश हुआ। ओ पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश। ओ पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश होया। हर मांगेराम हरि की भक्ति, वो दिन प्रतिदिन रैन हुआ। और किसी श्राप से इंद्र का बेटा, अरे राजा गंधर्व सेन हुआ। ओए देश मालवा राजपुताना रमणीक शहर। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन। ओ किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुआ।